बाबा, कविता शुरू होंदी ऐ इ'यां, इक अपना साढ़ा जम्मू दा भ्राऽ कोई बड्डे शैह्‌रै बिच लगी पौंदा नौकरी करन। उत्थै इक शैह्‌रै दी कुड़ी कन्नै ओह्दी सैटिंग होई जंदी। ओह् कुड़ी होंदी खाल्ली खाऊ कुड़ी होंदी, कदें अज्ज मोमो खला, अज्ज बर्गर खला, अज्ज पिज्जे खला। ते अग्गें केह् होंदा कि मुड़ा केह् नांऽ आखदा, "में थक्की आं तुगी खलाई खलाई, तूं साढ़े घर चल, एह्दे कोला तगड़ी चीज खलाना तुगी।" होर केह् चाहिदा कुड़ी? ते केह् नांऽ, मुड़ा अग्गुआं आखदा, "भला ओह्दे कोला तगड़ी चीज खलाना।" कुड़ी आखदी, "ना, तूं दिक्खे दा कक्ख निं ऐ, तूं ग्राईं आदमी ऐ, डोगरा आदमी, जम्मू दा आदमी ऐ, तूं दिक्खे दा कक्ख निं ऐ।" ते मुड़ा आखदा, "गल्ल मेरी सुन, में तुगी ध्यान करियै मेरी गल्ल सुन, जेह्ड़ी में तुगी गल्ल लगा सनान।" आखदा, "अहें अपनी गै तूं सनानी रौह्नी।" वाह, वाह। "अहें अपनी गै तूं सनानी रौह्नी, कदें मेरी बी गल्ल मन्ना कर। हाय। खाने आस्तै तेरा रौंह्दा ध्यान, कुतै मेरे पासै बी अन्ना कर। अहें बाह्रलियां चीजां खानियां निं, बाह्रलियां चीजां खानियां निं, एह् ढिड्ड पीड़ां लांदियां न, अच्छा। बोझे खाल्ली करांदियां न ते डाक्टरें कोल पजांदियां न। बिल्कुल स्हेई गल्ल ऐ वीर। अहें फास्ट फूडें गी दिक्खी दिक्खी तूं ला लानियां अपनियां डोल। हां। घर साढ़े चल तुगी खलावां साढ़े जम्मू दे मशहूर राजमा चौल।" हाय, वाह, क्या बात है। फिर अग्गें केह् आखा मुड़ा? हां। "अहें कोड़े तेले दा तड़का लान्ने, हां। हर त्रिये दिन बनान्ने। हां। बनाई बनाई अस थकदे निं, हां। ते खाई खाई अस अकदे निं। हां। अहें आना होऐ बडलै रिश्तेदारें, हां। अस रातीं गै बोआलियै रक्खी लैन्ने आं। हां। आना होऐ बडलै रिश्तेदारें, अस रातीं गै बोआलियै रक्खी लैन्ने आं। सत्ते सवेलै बनाइयै ओह्दा लून मर्च फिर चक्खी लैन्ने आं।" एह् ते गल्ल बिल्कुल स्हेई ऐ। "सत्ते सवेलै बनाइयै ओह्दा लून मर्च फिर चक्खी जन्ने आं। हां। पेई जान जे मसाले ज्यादा, हां। पेई जान जे मसाले ज्यादा, साढ़ी सुरां दिंदा खोल। घर साढ़े चल तुगी खलावां साढ़े जम्मू दे मशहूर राजमा चौल। अहें पिज्जे बर्गरें कोला, अच्छा। पिज्जे बर्गरें कोला एह् 100 रत्तियें शैल। वाह, क्या बात है। जेकर ज्यादा खाई लैचै ते बजांदे ढिड्डै बिच कैह्ल। वाह, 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 अहें वाह। फिर बी फास्ट फूडें लेखा एह् बमारियां नेईं फलांदे। अच्छा। खुश होंदा टब्बर सारा जिसलै घर आह्ले राजमा बनांदे। बिल्कुल स्हेई गल्ल ऐ, बिल्कुल स्हेई गल्ल ऐ। खुश होंदा एह् टब्बर सारा जिसलै घर आह्ले राजमा बनांदे। बिल्कुल। अहें पिज्जे बर्गर में निं खलाने। अच्छा। पिज्जे बर्गर में निं खलाने, मेरे पैसा निं ओ कोल। ठीक ऐ। घर साढ़े चल तुगी खलावां साढ़े जम्मू दे मशहूर राजमा चौल।" बिल्कुल स्हेई गल्ल ऐ बाबा। अग्गें मुड़ा केह् सना दा? आखा दा, "धामें सोगें बिच लोक एह्दे आस्तै गै आंदे न, धामें सोगें बिच लोक एह्दे आस्तै गै आंदे न, चापी मारियै बेही जंदे, 2 दिनें दा कट्ठा रज्ज लांदे न।" हां जी। "धामें सोगें बिच लोक एह्दे आस्तै गै आंदे न, चापी मारियै बेही जंदे, 2 दिनें दा कट्ठा रज्ज लांदे न। अहें ढिड्ड भरोई जंदा, मन निं भरोंदा, ढिड्ड भरोई जंदा, मन निं भरोंदा, फिर लफाफे घरै लेई भरांदे न। अहें एह्दा रज्ज सुट्टियै आंदा, एह्दा रज्ज सुट्टियै आंदा बक्खरा गै जोश, फास्ट फूडें गुआई ते साढ़े जिंदू आह्ले होश।" बिल्कुल स्हेई गल्ल ऐ। अहें धर्मै ने जे खुशबू एह्दी, धर्मै ने जे खुशबू एह्दी, नक्के कुसै दे पेई जा, धर्मै ने जे खुशबू एह्दी, नक्के कुसै दे पेई जा। वाह, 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 वाह। अहें कबरी बिच भामें मुड़दा होऐ, ओह् बी उट्ठियै बेही जा। हां जी। अहें कबरी बिच भामें मुड़दा होऐ, ओह् बी उट्ठियै बेही जा। अहें डोगरें दा एह् राष्ट्री खाना, तूं सोच निं कर लै तौल। घर साढ़े चल तुगी खलावां साढ़े जम्मू दे मशहूर राजमा चौल। हां जी, बिल्कुल स्हेई गल्ल बोली ऐ आपने, बिल्कुल स्हेई गल्ल।